त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। आज हमन बनावत हन भाई सब्जी, रमकेलिया, ये दे। अउ दूसरा चीज ये सबसे बड़े कि आज मैं खाना बनात हव अउ मोर यहाँ बाई ह घूम घूम के गाना गावत हे। ये देख सकत हा, इही ह मोर असली बाई हे, ये दे। अउ यहाँ ना हो। ये दे तो आत हो, महिच बनात हो, महिच बनात हो कहिके बरपेली। अउ मैं अभी खाना बनात हव भाई। अउ दूसरा चीज ये हवय कि यह सिर्फ मतलब नहीं देखे के बाई ये, जाने काबर कुछ काम धाम ला करे नहीं। अउ दूसरा चीज ये हवय सबसे बड़े कि दुख ला जतके ज्यादा गोठियाबे ओतके ज्यादा बिसरथे, त तुहर मन में दुख ला गोठियाए बर आ जथव, जाने। खाना मैं बनात हूँ अउ अपन बड़ाई करत हूँ, देखात हूँ, चला देखा। ए दे संगवारी हो, हमन अभी खाना बनावत हन। खाना मैं बनात हूँ अउ मैं बनात हूँ, कहा। संगवारी हो, मैं भिंडी सब्जी बनात हूँ, ये देखो, ये साथ में मस्त मिर्चा। त मैं है ना अभी फिलहाल भाई दुकान से आए हूँ, छुट्टी होइस हे त। त आप मन ला मैं है ना एक चीज बताना चाहत हूँ। एक कमेंट आ रहिस हे एक झन दीदी के, भाई के, कि भैया चैनल उनल जो भी XYZ हे, सोशल मीडिया में काम करे के जेन तरीका हवय, वो तरीका ला थोड़ा पूछत रहिस हे, त आप मन ला मैं बताना चाहत हूँ वीडियो के माध्यम से। और ये हमर ब्लॉग वीडियो है, टेक वीडियो नो है। तो लगातार अगर कोई भी व्यक्ति ह वीडियो डालही ना, त आप मन के सिर्फ हाथ म वीडियो रहिथे, वीडियो डालना ही जितना ज़्यादा हो सके। और दूसरा चीज़ ये हवय, जो ओकर टाइमिंग रहिथे, वीडियो डाले के टाइमिंग, वो टाइमिंग कोई फिक्स नहीं रहय, बस अपन व्यक्तिगत के ऊपर लेके वीडियो डालना है आप मन ला, ठीक है। तेकर वजह से, और दूसरा चीज़ ये हवय सबसे बड़े कि अभी फिलहाल हमन खाना बनात हन, ठीक है, त खाना बनावत हन ना, त एखर पसीना छूटत हे। अब बज गए 11, पता है, 10:50 बजे। अब मैं बनात हूँ सब्जी, अब ये हा सिर्फ अपन बड़ाई करथे कि मैं रांधत हूँ, मैं रांधत हूँ। तो संगवारी हो, असलियत ला आवा देखावत हूँ, मैं रांधत हूँ। दूसरा एक ठे बात है भाई, सबसे बड़े, ये रांधे चाहे मैं रांधव, खाना तो हम दोनों ला हे। खाना हम दोनों ला हे, पता है, लेकिन तैं अपन तारीफ ज्यादा करथस ना, मैं रांध के देता, मैं रांध के देता, मोर असली बाई, मोर असली बाई। गाँव में रहिस हे त अतका पन नहीं रहिस हे, एकदम कारी हो गे रहिस बिचारी ह। अतका टाइम, मतलब अभी जैसे वीडियो बनात हव ना मैं ह, त अभी जैसे वीडियो बनाते गाँव में, ते ह नहीं दिखती, जेकर ऊपर लाइट जलाए पड़ती। अब रायपुर के आए ले, कौन से बार मोर ट्यूबलाइट लगा दे मोर ऊपर में। यहाँ आए के बाद में थोड़ा से गोरियाइस हवय। और दूसरा चीज ये हवय कि मैं बार बार एती ए पाए के आवत हव, काबर लाइट के सामने मैं ब्लॉग वीडियो बनात हव। जाने? लाइट के अउ पीछे ऐसे करके ना तो धुंधला दिखत हवय। त कोई भी सोशल मीडिया में जैसे आप मन वीडियो बनाना चाहत हो ना, तो आप मन बना सकत हो, कोई दिक्कत नहीं है। चाहे कोई भी कैटेगरी में होए, आप मन अपन हिसाब से बनाना है। आप मन के ऊपर का ज्ञान हवय, ओला दिखाना है, ठीक है। और जोन वीडियो डाले के समय होथे, ओला अगले वीडियो में बता देबो। महू ला ओतका जानकारी तो नहीं है, मगर अतका पक्का है, जेन टाइमिंग रहिथे, वो टाइमिंग ला आप मन ला बताए के पूरा कोशिश करहूँ मैं ह कि कौन से टाइम में वीडियो डालना है, ऐसे करके, ठीक है। और साथे साथ भाई, जेन जेन अब नवा नवा चीज़ सीखना है हमर वीडियो में, ओमन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, काबर कि हमेशा आप मन ला नवा नवा चीज़ सिखाते रहिबो। और कमेंट में बताहा जल्दी जल्दी हमन कैसे लगथन और कैसे दिखथन। ठीक है, तो चला फिर अगले वीडियो में बताहा कि टाइमिंग का है, कैसे तेन ला लगातार अब वीडियो बनाए के शुरू कर दो, जेन जेन ला बनाना है तेन ला, ठीक है। और साथ ही साथ भाई नए हो तो चैनल ला सब्सक्राइब करते रहू, तब जाके छत्तीसगढ़ी में आप मन ला मैं बताए करहूँ कि कैसे वीडियो बनाना है, कैसे वायरल होना है, कैसे का करना है तेन ला, ठीक है भाई। अभी फिलहाल ये खाना बनात हन, ठीक है। चला फिर सब सब्सक्राइब कर लूहू, कमेंट में बताहू कि कौन कौन ला वीडियो बनाना अच्छा लगथे और कौन कौन कैटेगरी में वीडियो बनाना अच्छा लगथे, ठीक है। ओतका में फिर जय जोहार और जय और जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।